तूफान चलत रहिस हे, इतना डर लगे, मैं उड़ा गे ना पानी भर। किसान मन बर। किसान? हाँ। का किसान? किसान, किसान। मैं कुछ नहीं कहना चाहत हूँ। संगवारी हो, ओदी काली जो मतलब आंधी पानी चलिस हे, त हमर मुनगा पेड़ टूट गे हे। ओ दिन जो देखला रहे हन ब्लॉग में देखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है सचिन वर्मा ब्लॉग चैनल मा। उम्मीद करथों संगवारी हो आप मन सब मस्त हो, स्वस्थ हो। त संगवारी हो, आज के ब्लॉग हमर दोनों बहनी के साथ शुरू होवत हवे। देख सकथो ई मन कितना दुख भरी वाले, दुख भरी। दुख भरी वाले एकदम। तब कैसे एकदम शांत हो गए। तो कैसे ते हमरा पी सकत हस रे? बता दो। ए संगवारी हो, ए त दविका अउ छोटी, काली जुवार पानी गिरिस त आप मन ला कैसे लगत हे? बहुत अच्छा लगिस, बहुत अच्छा लगिस पानी में, बहुत डर लगिस, एकदम हवा तूफान चलत रहिस हे, इतना डर लगे, मैं उड़ा गे ना पानी भरत रहे। महू गे रहो संगवारी पानी भरे बर, लेकिन मैं वापिस आ गो बोली। अउ किसान मन के बारे में कुछ बोलना चाहत? भगत रहिस हे, सब भरे बर गे रहिस पानी भरे। किसान मन के बारे में कुछ बोलना चाहत हो आप मन? किसान, किसान मतलब बहुत दुख के बात है, मतलब धान, चना वाला चना मन पूरा बिखर गिरिस, पूरा चना मन पूरा गए हो गए हे। संगवारी हो। अउ करा भी गिरिस हे, बड़े बड़े, वहाँ बड़े बड़े करा गिरिस हे। अउ हाँ, जिकर लुगे ते मन ही। संगवारी हो, काली जुवार के पानी में बहुत किसान मन के फसल मन ह बर्बाद हो गए। कई झन ह लू लुआ के खेते में रखे रहिस संगवारी हो करपा ला, त ओकर तो ज्यादा कुछ नहीं होय होही। अउ बहुत जगह करा गिर के संगवारी हो, बहुत झन के मन, किसान मन के पूरा बर्बाद हो गए चना वना मन ह। अउ पानी ह 2 दिन रुक जातिस त संगवारी हो कछु नहीं होतिस, काबर कि अभी 2 दिन में बहुत झन किसान मन के हर चीज चना वना मन ह हो जातिस। अउ ना काली जुवार करा अउ पानी, बहुत पानी गिरे संगवारी हो, तेकर कारण पूरा किसान मन के बर्बाद हो गए। तो संगवारी हो, हमन ह परन दिन ना जाके तुरंत आने नहीं, काली छे जाके आने संगवारी हो, अपन खेत के चना मन ला आने अउ भागे। संगवारी हो, आज तो मौसम ह ठीक ठाक दिखत हे, आज तो मस्त साफ हे बादल ह, आज गारंटी नहीं हे तैसे लगथे पानी वानी गिरे के, ऐसे मौसम ह नहीं दिखत हवे। अब बाकी भगवाने जाने संगवारी हो, ओकर हाथ में पानी गिराना अउ नहीं गिराना, कतना टाइम गिरा दी त पता नहीं लगे। उहे डहर संगवारी हो, नेहा ह गली पार बाहर के आवत हवे। त ते काय कहना चाहत हस नेहा किसान मन बर? किसान? हाँ। का किसान? किसान, किसान। मैं कुछ नहीं कहना चाहत हूँ। किसान हो। हाँ, वो तो कहा था, मैं कुछ नहीं कहना चाहत। त बेचारा मन के फसल बर्बाद हो गए त। हैं? काय मंदिर? थोड़ी ना फिर से या करबो। वो देख सकत हो संगवारी हो, दविका जावत हे। मंदिर जाहूँ कहिके लेगत रहिस हे, तय हम मना कर दिस हे। संगवारी हो, ए मोबाइल ल मांगत हे संगवारी हो, मंदिर जावत हन त ब्लॉग बनाबो कि मैं नहीं दूं केहेंव, तान अपन कूदत कूदत जा, टेंशन मत। अउ काली जुवार आमा मन पूरा झर के संगवारी हो ना, वो साल चटनी खाए नहीं मिली। नॉट। त मैं बनात हँव ना हो। ए देख संगवारी हो, इही आज मैं दे एकदम। इही आज मैं एकदम गुस्सा गुस्सा को। कहाँ जाबे? मैं नहीं जाऊँ। मंदिर चल। नॉट। काबर? तुम जाओ, मैं नहीं जाती। काहे नहीं जाती? भगवान अपन घर में है। अरे दादा रे। भगवान कहीं रहे, अपन दिल में है भगवान है। ऐसा संगवारी हो, आमा उमा खाए नहीं मिले, तैसे टाइप से लगत हमन ला। काबर कि पूरा आमा फरे रहिस छोटे छोटे ना, ते हा करा के मारे गिर गे। कहाँ जात हस? आज एकदम अपन आमा खाऊं मैं। कहाँ जात हस? कहाँ हो? मैं? हाँ? कहूँ नहीं जात हूँ। काबर? अउ संगवारी हो, ए डहर आवत हे नानी हा। एकर मिले रहिस हे। संगवारी हो, नेहा के साइकिल ई हरे, देख सकथो, सरकारी कांचरी स्कूल में पढ़त रहिस तब मिले रहिस संगवारी हो नेहा ला। अभी फिलहाल पढ़े बर छोड़ दे हा। हाँ। ना? पेपर दिलाओ संगवारी हो। हाँ, अभी ओपन में देवा है संगवारी हो पेपर। अउ ए डहर माँ, कहाँ काम है माँ? केदे बगीचा? कोन आने हे? ये पूरा गंदा गे हे, धो दे। आओ। ये देख आमा। त। आजकल के लोगन मन ऐसे हो गए संगवारी हो, आमा ला ऐसे सूंघ के पता लगा डरथे, खट्टा है धुन मीठा है। देख, एक इंसान हरे। संगवारी हो, एला मैं खाहूँ अब। मोला आमा भर मत दिखलातीस, मैं खा डरहूँ। खट्टा मोर मनपसंद। देख सकू संगवारी, अउ चटनी डालबे मा? हैं? हाँ, त अउ डाले का? हैं? त बिना छोले डालही? ओतना ही बोल के, मारे छोला, छोल दूँ, छोल के डालबे त। त? चाची खा ले, अतने अकन छोले में चाची। एक कन हबे हो। अउ आन लेबो। माँ छोइला ते दे। देखो संगवारी हो, आमा, आमा, आमा। अब चटनी डलाही। आमा झर गे माँ पूरा वो। हम पेड़ संगवारी हो, काली जुवार के हवा आंधी में हमर बगीचा के आमा पेड़ ह जुरंग गे। अउ आज सुबह कन जाके टोरे हबन। काट कुटा के आने संगवारी हो लकड़ी मन ला। अउ बिकट, बिकट आमा फरे रिहिस माँ। सच में? अउ दू ठन तो हवेच, दू ठन के। देन महू ला। अम्मट होई तइसे लगत मोर। आमा मन कैसे गैस सड़ गे हे। देख ना, हाँ दे, ये दे। गोही नहीं वो सड़े, गोही। नहीं सड़े। ओका पगला। जा दादा, सड़ल खाबे। नहीं सड़ेगा। सड़ल खाबे दादा, आ दे। हमार आमा दे, कतना मस्त चक। मिले का? बेइज्जती। गजब बेइज्जती। नो बेइज्जती। संगवारी हो, ओ दिन काली जुवार मतलब आंधी पानी चलिस हे, त हमर मुनगा पेड़ टूट गे हे। ओ दिन जो देखलाए रहे हन ब्लॉग में देखू, उही वाला मुनगा पेड़ ह टूट गे हे, आधा हवे अउ आधा टूट गे हे। हाँ, संगवारी हो, काली जुवार के हवा आंधी में देख सकथो, ओ साइज के दू ठन डारा टूट गे संगवारी हो। बहुत बुरी खबर हमर मन बर, अब खाए नहीं मिले ज्यादा। हम तो खाए नहीं तगा। संगवारी हो, बहुत पान फरत रिहिस मुनगा, डारा ह टूट गे त थोड़ा कम खाए बर मिलही। बहुत, बहुत बिगाड़ दे। ये सीधा करना हो, कपड़ा सुखोए के पूरा ही हो गे। मैं उठा डालूँ। त ते बलवान है कथे। वाह। मैं उठावा देखबे। अरे उठा ना। देख, कैसे नहीं उठी, बाहर बेंदरा है तो ऐसे लगथे। कहाँ है? उ डहर। हाँ? उ डहर बेंदरा है। वहाती साइड। संगवारी हो, मालदा आमा। आप मन ला पिछले वीडियो में देखे उच। अउ संगवारी हो, हमर टीवी ह नो सिग्नल हो गे, काली जुवार के हवा के मारे। देख, देख, कामत ही कुछ सीरियल गोपी बहू। चलत नहीं संगवारी हो। गैदा। नो सिग्नल हो गे। पूरा बिकट सही। देख, एमे ना संगवारी हो, किसान मन के तो काखर काखर रही हो जानथो नुकसान, किसान मन के, अउ आज अइहा मन के घर वर मन के को जो भी सामान टूटे तिखर बहुत झन मन के अइहा हो संगवारी हो, कोकरो राचर उड़ा गे, कोकरो कुछ उड़ा गे, का दुख ल संगवारी हो। अउ बने रहो। हमर केरा पेड़ नव गे हे, देख, केरा पेड़ नव गे हे। कहाँ? ये देख, ओ साइड रहिथे, ए साइड नव गे हे। आई। नहीं दिखा तो? दिखा दो। नव गे हे। अउ संगवारी हो, काली जुवार हमन खेत गे रहेन भारा वारा आने बर, त देख सकथो, होरा भूंजे बर हमन ह आने हबन चना, अउ ए डहर खावत हे ने तन्नू ह चना। ते काबर खात हस हमन आने? आई, इही आने, इही आने संगवारी हो काली चना ला। ए तिही आनेस न, तोरा मानत हे, कोई ल मत देबे। अपन अपन जगह के खा। त खाही नहीं। ये देख सकथो युवराज, इखा घर, हमर घर मन एके म चिपके संगवारी हो, वहाँ लास्ट वाले हरे कपड़ा सुखाए ते वाली इखा घर। न रे, हाँ। युवराज भाई। कतना मस्त व्यू आत, लेकिन अभी मस्त है, देख बादल है, कितना साफ है बे, बाद में ना त ये देख सकथो, सूर्य उगे उड़ा डूबत हे। देखो संगवारी हो, काली जुवार के हवा आंधी में हमर खपरा मन उलंडे लेवत रहे। देख कैसे उलंड गे। अभी छत में चघे रहे हमन ह। वहादे सरसों 21 का। अउ ए डहर नानी ह चटनी अइहा करे बर आमा पउलत हबे। ए दे बड़ी घर आगे। ए दे मौसी संगवारी हो, राधे राधे मोर तरफ से। टीवी देखत संगवारी हो, ए देख सकथो। अब तक बड़ी, किसान मन बर काय कहना चाहत हस? पानी गिरे हे ते। अब मैं का कह सकत हूँ, भगवान है। भगवान ऊपर है। त संगवारी हो, नेहा ह कहूँ कहत हे आप मन से। त संगवारी हो, आज के वीडियो ला यहीं तक खतम करत हवन। काली आप मन ला फिर से एक न्यू ब्लॉग देखे बर मिलही संगवारी हो। अउ अभी हमर दोनों बहिनी मन का कहना चाहत हे आप मन से। तो संगवारी हो, आज के वीडियो कैसे लगिस हे, चैनल ला लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू, कमेंट में बता दू कि आज के वीडियो कैसे लगिस हे। त संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं तक खतम करत हवन।